Presented by Bittu Yadav Official. Human Mohi, Calling Studio Delhi. लहंगा उठाई के नचे देबो छौड़ी 500 कमर में कमर सटा दे देबो 500 नखरा देखई में तो जइबे सुने जान सा नखरा देखई में तो जइबे सुने जान सा अगे लहंगा उठाई के नचे देबो छौड़ी 500 कमर में कमर सटा दे देबो 500 Presented by Bittu Yadav Official. अइले बंगाल से बिहार में नाचे उमर छोहर अभी डार्लिंग काचे बोले तू अपन जवानी के रेट गे तोरे से मामला को लेबो अपन सेट गे बुझले अइले बंगाल से बिहार में नाचे उमर छोहर अभी डार्लिंग काचे बोले तू अपन जवानी के रेट गे तोरे से मामला को लेबो अपन सेट गे समही में हमारा करैले पर तो डांस लहंगा उठाबे छौड़ी देबो तोरा 500 छौड़ी के छिए बाबूहन के टोली सही से नाच में ते मार देबो गोली लूटे दे मजा तनी पाजो में सटाई के नोटी के बंडल से भर देबो चोली विश्वास न छोया छौड़ी के छिए बाबूहन के टोली सही से नाच में ते मार देबो गोली लूटे दे मजा तनी पाजो में सटा के नोटी के बंडल से भर देबो चोली आगे बंसी धरा तोरा संग करा तो रोमांस कमर में कमर सटा दे देबो 500 नखरा जे कर में तो जई में सुन जान सा नखरा जे कर में तो जई में सुन जान सा अकेला हंगा उठाबे छौड़ी देबो तोरा 500 गई कमर में कमर सटा दे देबो 500